यानी ये विशाल पर्वत से घिरे हुए एक जगह है संगवारी हो। पर्वत श्रृंखला। पर्वत श्रृंखला, वो एक घाटी हरे पूरा, मतलब जिस प्रकार से केशकाल घाटी हवय ना, उसी प्रकार से ओखर से भी ज़्यादा खतरनाक तो ये वाला घाटी हवय। और हमार पूरा टीम ये तरफ हवय और जितना वो लड़की मन ओकरी रुके हवय। और यहाँ जंगल में हवय, माता जी के मूर्ति स्थापित हवय। ई हरे माँ बैताल रानी। एकर हिस्ट्री, इतिहास तो मोर पता नहीं है, फिर कोन ला पूछा जाए? क्रांति भैया जानथे का? आप जानथो का महाराज जी एकर इतिहास के बारे में? लो न, बताओ ना एकर बारे में पूरा। हाँ, ले, ई प्लाट आ जाओ। हाँ, हाँ। तो संगवारी हो, हमन ला यहाँ जो बाबा जी बैठे ना, तो उन्हें बतात हे ये किस्सा के बारे में, मतलब एकर जो कहानी पूरा बताही। हमन जात हन साल्हेवारा रामपुर। रामपुर में होही आज। हाँ। अच्छा, आज बुधवार है। हाँ, लेव ना, बताओ ना दे, लो। एकर बारे में पूरा जानकारी देव। कैसे के बैताल रानी नाम पड़िस? सबको झन आ जाओ एक साथ। सबको आ जाओ जी, सब झन सुनो। आ जाओ, आ जाओ। हाँ, इधर हमार सबो, हमार टीम मन आवत हवे और माँ बैताल रानी के पूरा मतलब किस्सा बताने वाले हमार बाबा जी है। अच्छा, बाबा जी, आप कहाँ से हो और मैं बसंतपुर से हरों। हाँ, कब से यहाँ बैठे हो? यहाँ तो मोला 3-4 साल हो गए। अच्छा, अच्छा, हाँ। तो शुरू करो। हाँ, चलो शुरू करो। माँ बैताल रानी के बारे में पूरा इतिहास बताओ एकर। ते अभी के नो, ये सतयुग के हरे। हाँ। तो उस समय माता जो रहिसे भी एक इंसाने रहिसे। हाँ। आज हम जैसे बोलत हन वैसे टाइप से बोलत रहिसे। तो ओ समय माता के जो खून रिहिस सफेद रिहिस कच्चा पिंड के, तो ओ समय माता जो रिहिस बहुत शक्तिशाली रिहिस हे। जहाँ भी रेंगतिस तो एकर पैर गड़ जतिस, जेला भी छूतिस तो लोहा बन जतिस या तो सोना बन जतिस। ऐसे ऐसे एकर पास शक्ति रिहिस, पारस पत्थर रिहिस। तो एकर मइके जो रिहिस हे लांजी रिहिस हे, तो लांजी से ससुरार गे रिहिस धमधा राजा के यहाँ। तो ओ समय के राजा जो रिहिस देश चलाए, राज्य चलाए, कोई नेता मंत्री नहीं रिहिस, राजा मन के राज रिहिस। तो ये माता ससुरार गे रिहिस तो ये सुख में नहीं रिहिस, बल्कि ये दुख में रिहिस। कैसे दुख में रिहिस कि ना तो एला पति से प्रेम मिलिस, न एला ससुर से प्रेम मिलिस, न एला सास से प्रेम मिलिस, न एला देवर से प्रेम मिलिस। अब कहे जाए तो घर के कोई सदस्य से एला प्रेम नहीं रिहिस। तभो तक के माता 20-22 साल रिहिस, लेकिन एकर घर नहीं बन पाइस। तो सोचथे कि अब ससुराल में रहना ठीक नहीं है, ऐसे करके फिर तैयारी होइस। तैयारी होइस तो उस समय राजा के पास रहा एक नौकर यादव, वो अचानक देखिस तैयारी होत तो कथे कि माता, आज तैयारी होके सज धज के कहाँ जात हस? ऐसे करके नौकर बोलिस। तो माता कथे कि बेटा, आज ये घर में 20-22 साल हो गे रहत, लेकिन कोनो नहीं बोले, तिही बर बोलथस, भले एक नौकर हस, लेकिन मैं तैयारी होके अपन मइके के लिए जावत हूँ, ऐसे करके माता बोलिस। तो नौकर कथे कि दाई, आज तोर सेवा करें, तोर जतन करें, तोर देखभाल करें, लेकिन आज तोला अकेला जान नहीं दो, तोर संग में महूँ जाहूँ, ऐसे करके नौकर बोलिस। तो नौकर और माता दोनों तैयारी हो गइन। तो ओ समय के घोड़ा जो रिहिस, उड़न पखेड़ी घोड़ा कथे, ओमे सवार हो गइन। तो इही जगह आराम करत बैठे रिहिन। आज भी कथन थोड़ा बैठ लेथन या सुरता लेथन के कथन, वैसे टाइप से बैठे रिहिस। तो फिर राजा जो रिहिस अपन देश ले वापस आइस धमधा, जैसे धमधा वापस आइस तो 1 घंटा देखिस, 2 घंटा देखिस, फिर पता लगिस कि आज रानी दिखाई कैसे नहीं देत हे। जब भी मैं यहाँ आथों तो महल में रथे या तो झूला में झूलत रथे या तो बगीचा में घूमत रथे, लेकिन आज अचानक कहाँ चले गे? तो राजा जो रिहिस वो भी शक्तिशाली रिहिस, तो मन में देखिस राजा तो कथे कि नौकर और माता घाटी में बैठे, ऐसे करके फिर राजा जो है शेर में सवार हो गइस। तो शेर भी 12-12 कोस चलथे, तो तुरंत आ गे जगह। तो कथे कि मोरे नौकर और मोरे रानी, आज ते मोर रानी धर के भगत हस। ऐसे करके राजा ला भ्रम हो गे। राजा ला भ्रम हो गे तो सबसे पहली तलवार नौकर के लिए निकालिस। नौकर के लिए तलवार निकालिस तो माता कथे कि रुक रुक राजा, मैं तोर जैसे पापी नहीं हों। आज मोर बेटा के साथ आज तोला शक होथे, नौकर ला का काटबे, काटबे त मोला काट, मैं तो एक दिन पत्थर बन के रह जाहूँ या तो मूर्ति बन के रह जाहूँ, तभो मोर पूजा होही, लेकिन तोर पूजा नहीं होते तो देश ला पाप कर डरे, राज्य ला पाप कर डरे, लुप्त हो जाबे या तो समाधि ले लेबे के। अइसे करके ये माता बोलिस। तो राजा जो रिहिस ये माता के बात ल नहीं मानिस, तो सबसे पहली तलवार ये माता के ले गिर गे। तो इसका गला जो है अलग है और कमर अलग है, पैर अलग है, ये तीन भाग में है। अब एला मारा देहिस तो नौकर जो रिहिस तो भाग गे, तो ओखर पीछा लगइस तो कम से कम यहाँ से 5-6 किलोमीटर के अंदर में ओला मारे गे हे। दोनों ल मारे के बाद फिर राजा जो रिहिस धमधा वापस गिस। जैसे धमधा वापस गिस, जैसे दिल ला काटिस तो धमधा में रानी सागर तालाब कथे, वहाँ राजा लुप्त समाधि ले ले, मरे कोई नहीं देखे। तो नौकर जो रिहिस ओ माँ बोल के आत रिहिस, अरे माता जो रिहिस बेटा बना के लात रिहिस, आज ये माता सही रिहिस, अच्छा रिहिस, सती रिहिस, तभे आज मूर्ति के रूप में, आज चाहे मूर्ति समझस चाहे पत्थर समझस, ऐसे कुछ है। अच्छा, राजा के का नाम रहिस हे? राजा हरिश्चंद्र, राजा गोंड़। अच्छा, हाँ, मतलब आदिवासी राजा हरिश्चंद्र रहिस ना? हाँ। हाँ, तो जो बैतल रानी जोन हवय, वो ह मतलब आदिवासी समाज के रहिस हे, मतलब आदिवासी संस्कृति से संबंधित एकर कहानी हवय। तो वैसे छत्तीसगढ़ के जितना भी, छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश दोनों के जितना भी ऐतिहासिक किस्सा सुनथन ना, वो आदिवासी साम्राज्य से ही बहुत ज्यादा सुने बर वही से ही सुने बर मिलथे। और बहुत बढ़िया लागिस आपसे हमला ये बैतल रानी के बारे में पूरा ओकर जीवन कहानी बताए हमला। आप ला बहुत बहुत धन्यवाद। और वास्तव में हमन ह नाम तो सुने रहेन बैतल रानी, हम मंदिर हवय करके, ए तरफ से बहुत बार गुजरे हन हमन ह, और एक बार तो आए भी रहेन। हाँ, दर्शन भी कर रहेन, लेकिन सही जानकारी, वास्तविक जानकारी हमला नहीं मिल पाए रहिस हे। और आज आपसे हमला एकर जानकारी मिलिस, बहुत बढ़िया लगिस आपसे मिल के और माता जी के दर्शन करके और एकर कहानी सुन के। हमर सब्बो पूरा टीम है। और आज हकीकत में संगवारी हो, माता रानी कर ले तो हमन कई बार गुजरे हन, कई बार दर्शन करे हन, मगर आज जे एकर बारे में किस्सा सुने, वो हृदय ल पिघलाने वाला है। ना जाने स्त्री मन के ऊपर का का बीतथे, और माता रानी तो माता जी रानी है ना, तीन फांकी हो हे, ओकर बाद भी आज माता रानी जिंदा है। और जेन हा एल मारिस, ओ समाधि ले लिस, ओकर अता पता नहीं है। मरे के बाद भी जिंदा होने वाला माता बैताल रानी है। आप जम्मो झन से निवेदन है कि बैताल रानी घाट में आओ और माता के दर्शन करो। घाट बड़ सुग्घर है, जैसे माता रानी के मूरत है, बहुत सुग्घर रख ले हावे। और लोक रंजनी परिवार ला आज हमर गुरुदेव हा बतइस कि माता रानी अइसन अइसन परिवार से बिलोंग करत रहिस हे। पूरा कहानी किस्सा ल बतइस। अउ हमू मन जात हन आज रामपुर सालेवारा, है ना? तो आप जम्मो झन ला अउ नेवता है, अगर ब्लॉग वीडियो आज डल जही, कोमल भाई के ब्लॉग वीडियो अगर डल जही, तो फिर आप जम्मो झन ला एक बार पुनः नेवता है कि जल्दी से जल्दी आहू, काबर कि सब लइका मन है खाना वाना खा के निकले हन, नहा खोर के निकले हन माता रानी के दर्शन कर। वो तो वापसी में ही डलही कल, हाँ। नेटवर्क के समस्या हवय, कल अच्छा, हाँ, कल डलही। और आप जम्मो झन बैताल रानी घाट आओ, माता रानी के दर्शन करो, बोलो माता शेरावाली की जय। एक ठो कहूँ पूछना रहिस हे गुरुदेव जी, अभी के समय में माता रानी के अउ का का विशेषता हवय, मतलब कुछ खास प्रभावशाली वाले कुछ? अब एखर ऐसे चमत्कार है कि आज ये माता ह ला चल माता मइके ऐसे कबो तो वो उठ जही, अगर चल धमधा कबो तो नहीं उठे, ऐसे ऐसे एखर कहानी है। अच्छा, मतलब जोनो पत्थर, मतलब वो मूर्ति होथे, तेन ला उठाए के कोशिश करथे तब? हाँ, वो पहली की बात है, जब खुला रिहिस तो उठावत रहिन हे। तो अब यहाँ श्रृंगार मतलब मैं जानना चाहता हूँ कि हम मतलब कोई मनौती वगैरह मानबे तो वो पूरा वूरा वगैरह होथे नहीं? मनोकामना भी पूरा हो सकथे, जो भी परेशानी हो। सच्चे दिल से, है नहीं? हाँ, बाकी देना नहीं देना वो माता रानी की कृपा है। मगर माता रानी हा, हमन जब पहली ये तरफ बहुत सारा कार्यक्रम दे बर गे हन, हर्रा नाला और बहुत भाजी डोंगरी। भाजी डोंगरी, यानी कि सालेवारा क्षेत्र में लोक रंजनी परिवार बहुत बार गुजरे हे, मगर आज देखे बर मिलिस कि माता रानी हा ये पहाड़ी में आ गे, जबकि रोड के जस्ट किनारे में रहिस हे। त अब मतलब स्थानांतरण होए हे। पहले ये माता रोड किनारे लेके बनात रहिन हे, लेकिन ये माता रोड पार नहीं रहो करके फिर ये खुद से यही आगे। सपना में बताइस होही, है ना? हाँ, तो ये यही खुद से यही आगे प्रकट हो गए। अच्छा, अच्छा। और यहाँ ये वाले मंदिर के अलावा और कौन कौन सी जगह देखने लायक हवय आसपास? अब यहाँ तो यही बस है लास्ट। वहाँ पे वो वहाँ पे माता रानी के पैर के चिन्ह है, घोड़ा के पैर के और शेर के पंजा। चलो ना, चिन्ह दिखाओ।